सुगणा के वीर की। अजमल धरी अवतार की। रुणिचा रे नाथ की। रामा कहूँ कि राम दे, रामा कहूँ कि राम दे, धन हीरा कहूँ कि लाल, लाल, लाल। जाने मिलिया राम दे, बाबो पल में कीना निहाल। राम सामा आविजो। निकल जुग बहे हो, करूँ, करूँ, करूँ। अर्ज करूँ अजमल राल रा। हेलो सांभळजो नी हुजूर। राजा अजमाल जी रे कोई संतान नहीं थी। विष्णु भगवान रे मंदिर में जावे, प्रभु आपरो दियोड़ो सब कुछ है, धन दौलत माल खजाना, नौकर चाकर, पर हे प्रभु, आंगणिया रे मांय बच्चा री किलकारी नहीं है। बालका बिना आंगणियो सूनो है, सारी दुनिया मने बांझ केर बतलावे, कोई मारो मुख देखणो नहीं चाहे। पर हे प्रभु, एड़ा जीवणा हूँ तो मरणो बेहतर है। विष्णु भगवान राजा अजमाल ने केवे, हे अजमाल, क्यों चिंता करे? मैं थारी भक्ति इतो प्रसन्न हूँ, तू तो बालका री बात करे, मैं खुद थारे घर आंगणिया में अवतार लेऊंला, पालणिया में पौधो। समय बीत्यो, रामदेव जी महाराज रो अवतार हुयो। रामदेव जी महाराज धीरे धीरे बड़ा होया और रामदेव जी महाराज रा परचा दुनिया में इस कदर फैलण लागा। भक्त गुणगान करे, बोले। ओ मरुधर री ज्योति जगाई गयो। री बाबो धोळी री ध्वजा फरकाई गयो। मरुधर री ज्योति जगाई गयो। बाबो धोळी री ध्वजा फरकाई गयो। हो म्हारो सांवरियो बनवारी। म्हारो सांवरियो। म्हारो सांवरियो बनवारी, बण्यो पचरंगी पेचारी। म्हारो सांवरियो बनवारी, बण्यो पचरंग पेचाधारी, भगतां री कारज, भगतां री कारज, भगतां री कारज अजमल घर अवतार लियो। कसुमल की बागां रो सिंगार लियो। बहुत अच्छे। ए राजा अजमल पुण्य कमायो, थने पुत्र रूप में पायो। मैया ने लाड लडायो, मायड़ बण दूध पिलायो। ओ भादरवे री बीज ने आई गयो, चांदणिया सूं चमकाई गयो। भादरवे री बीज ने आई गयो, चांदणिया सूं चमकाई गयो। भाटी हरिजी चंवर ढुलावे, बाई सुगना आरती गावे। भाटी हरिजी चंवर ढुलावे, बाई सुगना आरती गावे। श्री लक्ष्मी रूप ने धन दे संग में ब्याव कियो। कसुमल की करिया बागां रो सिंगार कियो। रामदेव जी महाराज भक्तां रा दुखड़ा दूर करया है, भक्तां ने परचा दिया है। पर कई भक्त, कई जीव एड़ा जो रामदेव जी महाराज ने नहीं मानता कि रामदेव जी महाराज कोई चमत्कार नहीं है। दो शब्द याद आ रहे हैं, वो गुनगुनाने की कोशिश कर रहा हूं मैं, मुझे बड़ा प्रिय है। तेरी डम डम से, मेरी छम छम से, क्या रंग छाने लगा है। ए बाबा, नैनों के रस से तू हंसते हंसते मन में समाने लगा है। उन्हें भी बुलाओ, उन्हें भी दिखाओ, उन्हें भी बुलाओ, उन्हें भी दिखाओ, कहाँ है वो दुनिया वाले? रुणिचा आले, रुणिचा बुला, दर्श दिखा दे मुझे तू। तू बुला। ऑर्गन पे संगत करें भाई शिव, राशीसर निवासी। और ढोलक पे भाई गोपाल, राशीसर निवासी। ऑटोपैड में ऑटोपैड में संगत करें भाई गिरधारी, राशीसर निवासी। साउंड सर्विस गुरु कृपा डिजिटल साउंड सिस्टम, शिष्य गुरु ऑपरेटर भाई ताराचंद जी। रामदेव जी महाराज रा परचा दुनिया में इस कदर फैलण लागा। पांच पीर मक्का सूं बाबा ने परखण ने आया। उणने पतो चल्यो कि हिंदुस्तान की धरती पर एक रामदेव नाम रो एक पीर पैगंबर अवतरित हुयो, अवतार लियो है और दुनिया में बड़ो चर्चो है। और पांचों पीर बाबा रामदेव जी महाराज ने परखण ने आया। रामदेव जी महाराज पीरां ने आग्रह कियो, हे पीरां, आप म्हारे अतिथि हो, मेहमान हो, आप म्हारे अठे भोजन करो। पांचों पीर बाबा ने परखण वास्ते बहानो बणायो, हे बाबा, हे रामदेव, मैं सुण्यो कि तू बहुत चमत्कारी है, दुनिया में बड़ो नाम है, और म्हारो नियम है कि म्हे कठी भोजन करां तो म्हारा जो कटोरा है, म्हारा पात्र है भोजन करणारा, उण कटोरा होवे तो ही म्हे भोजन करां, अन्यथा भोजन नहीं करां। और हे रामदेव, थे तो बहुत चमत्कारी हो, और म्हारा कटोरा मक्का मदीना में रह गया है, और कटोरा मंगाणो ही थारे तो बायां हाथ को खेल है। रामदेव जी महाराज आपरी भुजा पसारी और आकाश मार्ग द्वारा पांचों पीरों के पांचों कटोरे मंगवाए। पांचों पीर बाबा के चरणों में पड़ गए, हे बाबा, हे बाबा, हे बाबा, हे बाबा, म्हे तो पीर हां, म्हे तो पीर हां, पर आप तो पीरों के भी पीर हो बाबा रामदेव, पीरों के भी पीर हो। बाबो हिंदवा पीर केवायो, रुणिचो नगर बसा। कोई ऊंचो कोई ऊंचो नाही नीचो, सब भेद भाव ने मिटायो। हो हलिया में आई गयो, तंदूरी रा तार बजाई गयो। थोथी थलिया में, थोथी थलिया में आई गयो, तंदूरी रा तार बजाई गयो। बाबो, बाबो, बाबो निकल गए जधारी, ज्यारे लीले री असवारी। बाबो निकल गए जधारी, ज्यारे लीले री। ज्यारे लीले री असवारी, कलयुग में बाबा। कलयुग में बाबा, कलयुग में बाबो पगला ने पुजवा बाबो मन री आस पुरावे। जो हरे परचा पाड़े, भगतां रे भेळो। हरजी भाटी गुण गाई गयो, गोपालो शरणी आई गयो। हरजी भाटी गुण गाई गयो, गोपालो शरणी आई गयो। बाबो कैड़ा तिलंगी धारी, ज्यांरी कीर्ति सब सुनारी। बाबो कैड़ा तिलंगी धारी, ज्यांरी कीर्ति सब सुनारी। सरणे आया, सरणे आया। सरणे आया भगतां रो उद्धार कियो। कसुमली केसरिया बागां सिणगार कियो, कियो, कियो। बोलो जमल हरि अवतार की, भक्त और भगवान की जय हो। एक बार जोरदार ताली से अभिवादन करें कुंदन जी के लिए।